নমস্কার দর্শক বন্ধু, জয় শ্রীকৃষ্ণ, রাধে রাধে। আজ আমি বলবো অর্থ আসবে চারিদিক থেকে যদি এই মন্ত্রটা 24 ঘন্টার মধ্যে যখন খুশি শ্রবণ করতে পারো। আমরা প্রত্যেকেই তো অর্থের পিছনে ছুটে বেড়াই, প্রত্যেকে কষ্ট করেই অর্থ উপার্জন করি। তবুও বলবো সংসারে অর্থ কষ্ট কিন্তু কোনো রকম ভাবেই যাচ্ছে না। তাই সেই অর্থ যাতে সহজেই আসতে পারে এবং সেই অর্থ যাতে অন্য পথে না চলে যায়। অর্থ তো আসে কিন্তু জলের মতো আবার বেরিয়ে যায়, সেই যাতে জলের মতো না বেরিয়ে যায়, কোনো রকম বাধা না ঘটে। তাই অর্থ সহজেই যাতে বাড়িতে আসে বা থাকে স্থায়ীভাবে, এই মন্ত্র শ্রবণ করলে সেটাই হবে মা লক্ষ্মীর গায়ত্রী মন্ত্র। এই মন্ত্র শ্রবণ করলে মা লক্ষ্মীর কৃপায় সুখ শান্তি সমৃদ্ধিতে ভরে উঠবে, সৌভাগ্যে ভরে উঠবে তার পরিবারের প্রত্যেকের জীবন। তাই প্রত্যেকে বলবো এই মন্ত্রটা শেষ পর্যন্ত শ্রবণ করো, অর্ধেক শুনে কিন্তু ছেড়ে দিও না। প্রত্যেকে তাহলে মা লক্ষ্মীর গায়ত্রী মন্ত্রটা শেষ পর্যন্ত শোনো। মহালক্ষ্মী চা বিদ্মহে বিষ্ণু পত্নী চা ধীমহি তন্নো লক্ষ্মী প্রচোদয়াৎ। অং মহালক্ষ্মী চা বিদ্মহে বিষ্ণু পত্নী চা ধীমহি তন্নো লক্ষ্মী প্রচোদয়াৎ। আম মহালক্ষ্মী চা বিদ্মহে বিষ্ণু পত্নী চা ধীমহি তন্নো লক্ষ্মী প্রচোদয়াৎ। আং মহালক্ষ্মী চা বিদ্মহে তার বিষ্ণু পত্নী চা ধীমহি তন্নো লক্ষ্মী প্রচোদয়াৎ। আম মহালক্ষ্মী চা বিদ্মহে বিষ্ণু পত্নী চা ধীমহি তন্নো লক্ষ্মী প্রচোদয়াৎ। আম মহালক্ষ্মী চা বিদ্মহে বিষ্ণু পত্নী চা ধীমহি তন্নো লক্ষ্মী প্রচোদয়াৎ। আম মহালক্ষ্মী চা বিদ্মহে বিষ্ণু লক্ষ্মী চা ধীমহি তন্নো লক্ষ্মী প্রচোদয়াৎ। আম মহালক্ষ্মী চা বিদ্মহে বিষ্ণু পত্নী চা ধীমহি তন্নো লক্ষ্মী প্রচোদয়াৎ। আম মহালক্ষ্মী চা বিদ্মহে বিষ্ণু পত্নী চা ধীমহি তন্নো লক্ষ্মী প্রচোদয়াৎ। আম মহালক্ষ্মী চা বিদ্মহে বিষ্ণু পত্নী চা ধীমহি তন্নো লক্ষ্মী প্রচোদয়াৎ। আম মহালক্ষ্মী চা বিদ্মহে বিষ্ণু লক্ষ্মী চা ধীমহি তন্নো লক্ষ্মী প্রচোদয়াৎ। আম মহালক্ষ্মী চা বিদ্মহে বিষ্ণু পত্নী চা ধীমহি তন্নো লক্ষ্মী প্রচোদয়াৎ। আং মহালক্ষ্মী চা বিদ্মহে বিষ্ণু পত্নী চা ধীমহি তন্নো লক্ষ্মী প্রচোদয়াৎ। আম মহালক্ষ্মী চা বিদ্মহে বিষ্ণু লক্ষ্মী চা ধীমহি তন্নো লক্ষ্মী প্রচোদয়াৎ। আম মহালক্ষ্মী চা বিদ্মহে বিষ্ণু পত্নী চা ধীমহি তন্নো লক্ষ্মী চ প্রচোদয়াৎ।
महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। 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 महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुलक्ष्मीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुलक्ष्मीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या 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 धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुलक्ष्मीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि
तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुलक्ष्मी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुलक्ष्मी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी च प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुलक्ष्मी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुलक्ष्मी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्।
महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् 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 महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्।